हरिः ॐ वाजश्च मे प्रशावश्च मे प्रयातिश्च मे प्रसीतिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे जग्ने न कल्पन्तम् प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्ताञ्च आधीताञ्च मे वाक्च मे मानश्च मे चक्षुश्च मे श्रोत्राञ्च मे दक्षश्च मे बालाञ्च मे जग्ने न कल्पान्ताम् ओजश्च मे सहश्च आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थीनि च मे परोगुंखि च मे शरीराणि च आयुश्च मे